जय भवानी, जय सेवालाल। तम देखरेचो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाना। 9 तारीख, 4वो महिना, 2025 साल, गोपानायक जाधव चारव पुण्यतिथी निमित्त भजन कार्यक्रम, गोपानायक तांडा, गाम मुक्तापुर, तालुका नारायणखेड, तेलंगाना। गायक कवि श्यामा महाराज, गोपानायक तांडा, गाम मुक्तापुर, तालुका नारायणखेड, तेलंगाना। राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि। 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 पांडुरंग हरि जय जय पांडुरंग हरि। पांडुरंग हरि जय जय पांडुरंग हरि। पांडुरंग हरि जय जय पांडुरंग हरि। भगवान की जय। महाराज की जय। महाराज की जय। धन्यवाद महाराज। आजेरो धन। वाह। आपणो मोटो महाराज। जरूर। कुदेन ढेर। हूँ सब कम। ढेर कुदरो छ। पण सांगे हाले कोनी। काय करिये? रोसम छ पण रोनी उठे। हा। काय करत? करम पचोळ्या पिसरीचो आटोन पडरो तळ्या ढेर पास। यो महाराज कुदरो ना झेड चाल चाल। करे काय? काय करत? काय येते तो से काम। से होतीच। अब वो कहा वो हार गिरना काय करानी। हा। सो हमारो मोटो महाराज पछ आपणे कार्यक्रमेमा करना वजना हाजर। हा महाराज भजन से हारो नी। ये शब्द महाराज हारो नी, तार कना हारो नी। फोन कनाई पाळी नी, पाड़ो केना तो। हा महाराज, म मुक्तापुरेती, हा, ओळखो छूं, ओळखो छूं, बोली पर ओळख लीधो। हारो नी कसे। असे महाराज स्वयं एकांती छ, हमार गोविंद महाराजेन धन्यवाद। अब वो भी पुण्यतिथि भजनी, अब बोल मुंडा कोई भी बोल रे कोनी, म सांभळो जेर बारे। महाराजेन कन पूरो पुण्यतिथि रो खूब बोलनो को जू बोलत। और मोटे महाराजेन भी है नी, वो दन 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 भरणा कन सावध झालो के देरो। फकत तीन वेगी, खतम। धन्यवाद महाराज। अब हमारे करपाड़ा के तीन महाराज आए थे। अच्छा महाराज, ये कार्यक्रम सांभळो महाराज, उठो, हाव। आपणो जलम आयोच याडीन बापे कनेती, ये जलमेन आयचा। लक्षो 84 योनी फरताणी ई भगवाने सरीको सुंदर जलम आपणेनच मळोस। ई भजन करेर मोको आपणेनच मळोस। दुसरेन छेनी। दुसरेन छेनी, लक्षो 83 योनी छेनी। छ। 84 योनी। गावडी, ढोर, कतरी, कतरा। अब एक एक असे महाराज कच मोटी मोटी आरती वेव करजना कतरा ओळी भूकेन लाग जाच। हम भी एंगेड्या एक मनक्या वेत्ते। हा। पण हम एक करम करताणी ये जन्मेम आमेलेचा। हमनेन आरती कन आये ना, छेनी हमनेन आरती बोले ना, इच्छे भगवानेन हक मानस। हा। बराबर, बराबर। ख्याल आयो, ख्याल आयो। ख्याल आयो, ख्याल आयो। आपणो असो मनक्यारो रूप असो सुंदर छ, पछ येतीन आचो कोई छे, अन येतीन बल्ला कोई छे। येतीस आपणे मनेतीस महाराज। हा। काई करे छे आपणे माईस। भगवान आपणे माईस भार छे। छेन, छेन। आपणे मनेतीस अत आणो कतो आये, कोनी कतो सोगे, अब मार मन सोणो कतो सो जारे। पछ कठीण करन आज सारी रात नींद काटरेचा। काई वस्तु आपणो भी काळ थोडा थोडा येज मा कटच, येज भजनीर माई आनंद आवच। येती मोटो कोई छेई, ये जागेर ऊपर बेसतो 13 कोटीरो पाप कट जाव। भजन कर एक घडी। कर मत करन हनु बेसन तो सांभळ। 13 कोटी पाप। 13 कोटी पाप कटच केना कबीरदास महाराज कोच। वाह। हमार से मोटे मोटे महाराज के मिलेच। पछ तमने न सेन हाथ जोड़ताणी, पगो पड़ताणी, कोटि कोटि हमारो नमन। बस हमार कन काई टांडो छेई। वाह। गाम छेनी। काई हरकत छे। घर छ। ये घर। पछ हाँ। भगवानेर कृपाती। वाह। ये भगवान तमार सेर हमने ना एक एक सीढ़ी मालम वेगी। वाह। पछ गोपाल महाराज केते ही, महाराज तारकन आरे। बोडी छोड दे पण तारकन आरे। कसे ना आदमी ना आदमी। प्रेम चाहे महाराज। प्रेम लागच मग। मोटो प्रेम छ। होच। वो प्रेम भगवाने पर भी वेणो, वो विश्वास भगवाने पर भी वेणो, आपणे घरे में भी बाल बच्चा पर भी वेणो। वो प्रेम छेई, विश्वास छेई जको काम वेनी। वाह। बस, आता जी हमारो समधी शंकर महाराज। वाह। वो तो सारी रामायण खाली वासणी बोलोच कच, म तो सांभळो कोनी। हाँ, हाँ, बोलो। बस, कोनी बोलो। जी। हाँ। अब गुड़ी भांदे हनुमाने कनच बेटरू केरो तो महाराज से गोला तारबियत पग पड़ेच करना। ठीक है, वो ठीक है। म काई को सोचूं छूं, देखूं छूं, सोचूं छूं, देखूं छूं, किदो। महाराज आए सो यही नी। अब तो केरो जे पर आऊं छूं केन आयो, पर धन्यवाद महाराज तमने सेना, ताए जे महाराज सेन धन्यवाद। पछ टाइम 4:30, 3:30 वेगी छ। आरती 4 करा। बजे जात आरती करा। सेना प्रेमेती। अब बोल हमारो गोपाल महाराज एक भजन बोल बच्चे देखें। अब भजन में आरती चालू। आरती, आरती कराइए। भजन ले। ज्ञानेश्वर रे माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर रे माऊली तुकाराम। ज्ञानेश्वर रे माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर रे माऊली तुकाराम। ज्ञानेश्वर रे माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर रे माऊली तुकाराम। सेवेंद्र हात सजो को हात ऊंचो करो। मुंडे पर रे वो 10 काना को फांसी। खुल्ला, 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 सब 10-2 मिनट खाली। भगवान तुकाराम नाम लेणो। हाँ। तुकाराम महाराज।